बाबा इमरान शरीफ और माँ नाकानो एरिको द्वंदे आदालत निर्देश दिए एक दिन मे लायला तार बाबार काछे थाकबे एवं एक दिन मायर काछे थाकबे। से मुताबिक आज बाबा इमरान शरीफ मे लायला के लिए हाजिरा दीते एसेछिलेन गुलशान थानाय, किन्तु आज थानाय मे के निते आसेननि जापानी माँ नाकानो एरिको। सेखाने बाबा इमरान शरीफ जानान बड़ मे जेसमिन और मेजो मे लायला गत बछर आमार काछे छिलो, तखन तार माँ एरिको जापाने फिरिये निये जेते बांग्लादेशे एसेछिलेन। तबे गत बछर हाईकोर्टे निर्देश दियेछिलेन जे मेयेदेर निये मीमांसा ना हवा पर्यन्त बांग्लादेशेर बाहिरे जेते पारबेन ना तारा, किन्तु मे जेसमिन बाबाके छेड़े ना जावा सत्त्वेओ भुआ पासपोर्ट बानिये आदालते राय उपेक्षा करे बड़ मेके निये पालिये जेते चेयेछिलेन जापानी माँ नाकानो एरिको, किन्तु एयरपोर्टे इमिग्रेशन पुलिस तादेरके आटके दे। जेहेतु तारा आदालते राय अमान्य करे फेलेछे सेजन्य मायेर कथा ना शुनले तादेर जेले थाकते होते पारे। एई कथागुलो बड़ मेके बोले भय देखिए तार पक्षे निये नेय जापानी माँ नाकानो एरिको। এই কথাগুলো জানিয়েছেন বাংলাদেশী বাবা ইমরান শরীফ। এরপর থেকে বড় মেয়ে মায়ের সাথে থাকতে থাকতে তাকে হাত করে নিয়েছে তার মা নাকানো এরিকো। বাবা ইমরান শরীফ আরো জানান জাপানে থাকাকালীন সময় মায়ের খারাপ আচরণের জন্যই বাবার সাথে বাংলাদেশে চলে এসেছিলেন তার মেয়েরা, কিন্তু যে করেই হোক মেয়েকে ফিরিয়ে নিয়ে যাবার জন্য সর্বোচ্চ চেষ্টা করছেন জাপানি মা নাকানো এরিকো। ইমরান শরীফ জানান বড় মেয়ে জেসমিনকে অনেক ভয় দেখিয়েছে তার মা, এখন মেজো মেয়ে লায়লাকে কাছে পেলে সবকিছু করতে পারে সে। আজ থানায় হাজিরা দিতে এসেছিলেন বাবা ইমরান শরীফ, কিন্তু মেয়েকে নিতে আসেননি মা নাকানো এরিকো। তার মা এখানে আসলে হয়তো লায়লাকে নিয়ে টানাটানি শুরু হয়ে যেত। দর্শক, লায়লাকে কি সত্যি সত্যি নিয়ে যেতে পারতো জাপানি মা নাকানো এরিকো? আপনার মন্তব্য কমেন্টস বক্সে লিখে জানান। ভালো থাকুন, সুস্থ থাকুন, সুন্দর থাকুন। ধন্যবাদ।